अस्सलाम वालेकुम। तव्हां ॾिसी रहिया आहियो TN न्यूज़। ब्रेकिंग न्यूज़ तव्हांखे ॾियूं पिया दाबेची पंप हाउस पंपिंग स्टेशन जी बिजली जे ब्रेकडाउन सबबि कराची खां पाणी सप्लाई कंदड़ 72 इंच वारी 5 नंबर लाइन बिजली जी ब्रेकडाउन सबबि फाटी पई आहे। ब्रेकिंग न्यूज़ तव्हांखे ॾेई रहिया आहियूं। दाबेची पंप हाउस जे बिजली में ब्रेकडाउन सबबि कराची खे पाणी सप्लाई कंदड़ 72 इंच वारी 5 नंबर लाइन बिजली जे ब्रेकडाउन सबबि फाटी पई आहे, जंहिं सबबि कराचीअ जे मुख़्तलिफ़ इलाक़नि खे पाणी जी सप्लाई मुअतल थी वई आहे। लाइन फाटण सबबि दाबेची पंपिंग स्टेशन सां आरज़ी तौर ते ज़मीनी राब्तो कटिजी वियो आहे। मरमती कम जल्द मुकमल करे कराची खे पाणी बहाल कयो वेंदो। इंतज़ामिया कैमरा टीम सां गॾु शाहिद समूह TN न्यूज़ दाबेची।